नाज़िन, वफ़ाक़ी सरकार पारां नए साल में पेट्रोल जे अघनि में वाध के हैदराबाद जे शहरियन रद्द करे छडियो आहे। उन हवाले सां ॾिसूं था मुदस्सिर अब्बास जी ही रिपोर्ट। नाज़िन, वफ़ाक़ी सरकार पारां नए साल 2021 जे पहिरें ई ॾींहं ते पेट्रोल जो बम ग़रीब अवाम मथां किराए वियो आहे। पेट्रोल की कीमतुनि में ₹2.31 इज़ाफ़ो कयो वियो आहे। असीं हींअर मौजूद आहियूं हैदराबाद जे पूनम चौक ते। इन वाले सां शहरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हू बि इन फैसले खे कीअं था ॾिसनि। अदा असांखे इहो हुकूमत तोहफ़ो ॾिनो आहे, नए साल जी मुबारकी ॾिनी अथनि। वज़ीर आज़म जेको आहे असांखे इहो तोहफ़ो ॾिनो आहे ऐं इहे हिनखे लख शाबस हुजे जेको इहो तोहफ़ो ॾिनई असांखे। पहिरीं त आवाम त अञा बि सूरनि में आहे, अञा वधंदी, अञा त किथे, अञा त जेको बि ग़रीब खाधो त खाइण खां चढ़ी वियो आहे सॼो। हींअर ग़रीब माण्हू हींअर पुॼी नथो सघे। ग़रीब माण्हू हींअर वधि में वधि इहो ई करे थो सघे, या पाण खे मारे छॾे या पंहिंजे ख़ानदान के बाहर ही जान छड़ाए। आवाम को रिलीफ देने के जो है ना इस तरीके से परेशान करने वाली बातें, जब पेट्रोल पे बढ़ते हैं पैसे तो हर चीज़ के ऊपर सबको एक बहाना मिल जाता है। क्या समझे, बोले अब वज़ीर आज़म साहब को, इनको चीफ जस्टिस साहब को ख्याल करना चाहिए कि थोड़ा इस तरफ भी ध्यान दें। तब्दीली महंगाई की सूरत में नजर आ रही है कि महंगाई पे महंगाई होती जा रही है। गरीब मिस्किन वालों कितना पूरो कंदो, छा थींदो समझण में कोन थो अचे। एॾी महांगाई थी आहे जो पूरत करणु मुश्किल आहे ॾाढी। नए साल जो नओं तोहफ़ो असांखे मिलियो आहे, अलाह से इमरान खान खे जेको आहे सांझा ॾे। साईं, पेट्रोल बुनियादी सस्ते आहे। पेट्रोल वधंदो, कन्वेंस वधंदी, अशिया जा रेट चेंज थींदा, सो सॼो तरमीम थी अची वञे। पाण असां आवाम जेको आहे छा था करे सघूं। हे जेको आहे सो महंगाई जे मथां महंगाई कंदो वञे, खून पियो ग़रीबनि जो बि हाल छा कंदो इमरान खान। हे नओं पाकिस्तान वेठा आहे, ग़रीब खे पाकिस्तान में पूरी थो वञे बसि। सर, इहो पेट्रोल महांगो थी वियो आहे, असांजे ग़रीबनि लाइ त ॾाढो ॾुखियो थी वियो आहे जान। हिकु रोज़ियूं असांजी बंदि लॻियूं पियूं आहिनि, स्कूल बंदि लॻा पिया आहिनि, ॿार असांजा रुली विया आहिनि। इन जो कुझु न कुझु त कयो वञे। असां हुकूमत खे इहो ई चई सघूं था, बाक़ी त ॿियो कुझु कोई ग़रीब माण्हू छा करे सघंदो। अटो महांगो, खंडु महांगी, जेको आहे तो खाधे पीते जूं शयूं महांगियूं, ग़रीब माण्हू तमामु जेको आहे तो पिछिजे पियो। पहिरीं ॻाल्हि त इहा, असां हिन वज़ीर आज़म खां ख़ुशि न आहियूं। हीअ ग़रीब माण्हुनि जो दुश्मन आहे ऐं ख़ासि करे जेको हल्को तबिको आहे न, उन जे लाइ हिन जी सोच ई कान्हे का। ऐं हीअ पंहिंजा कम वारा जेके बि आहिनि, चाहे पीपल्स पार्टी हुजे या नवाज़ शरीफ़ ग्रुप हुजनि, इहे पाण में हिकु मिलिया पिया आहिनि। पूरी दुनिया लॉकडाउन जे करे न, कोरोना वायरस जे करे न, वबा जे करे पूरी दुनिया जी जेकी तेल जी मार्केट आहे उहा डाउन थी वई आहे। वाहिद ही मुल्क आहे जेको ॾींहों ॾींहुं जेको आहे सो तेल जी रक़म वधंदी थी वञे ऐं हिन तेल जे करे जेके बि ज़रूरत जूं शयूं आहिनि उहे जेको आहे सो मथे वधंदी थियूं वञनि। महांगाई चोट ते चढ़ी वई आहे ऐं हे अलाए छो असांजा जेके हुक्मरान आहिनि उहे चुप लॻा पिया आहिनि, उन्हनि जी जूं ई नथी चुरे। अवाम वेचारी अॻे ई महांगाई जे करे परेशान हाल आहे। हिकु वेलो मानी बि कोन था मुश्किल सां ग़रीब माण्हू खाई सघनि, उन करे हीअ अवाम ते वॾो वज़न पियो आहे। नाज़िन, अवां शहरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। शहरनि वफ़ाक़ी हुकूमत खां मुतालबो कयो आहे त पेट्रोल जी क़ीमतुनि ते ज़ाब्तो हाणे ग़रीब अवाम खे रिलीफ मुहैया कयो वञे। कैमरामैन एजाज़ खोसे सां गॾु मुदस्सिर अब्बास, मेरान टीवी न्यूज़, हैदराबाद।